उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन पिछले 3 साल से डुअर्स और तराई में जे संघर्ष करत है, 150 साल से चा बगान में काम करे वाला श्रमिक मन कर जमीन कर अधिकार कर लगिन, उमन कर मिनिमम वेजेस कर लगिन जो संघर्ष करत है, इस संघर्ष करे कर उमन कर 3 साल आज पूरा होलक। यहे उपलक्ष्य में आज बीरपाड़ा में उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन कर मादारीहाट ब्लॉक जे संगठन आहे, जे कमिटी आहे, उमन बीरपाड़ा प्राइमरी स्कूल में एगो कार्यक्रम कर आयोजन कर रहे हैं और यहाँ कर छात्र मन के लेके, यहाँ कर जे शिक्षक मन है उमन के लेके यहाँ पौधारोपण कर काम करल गया, पौधारोपण कार्यक्रम करल गया। और ओकर साथ ही साथ यहाँ कर जे छवा मन है उ मन के कुछ पढ़े कर लगिन खाता कॉपी मन देवल गलक, लिखे कर लगिन पेंसिल मन प्रोवाइड करल गलक। यहे कार्यक्रम के उमन रखते हुए ई कार्यक्रम के आज यहाँ बीरपाड़ा प्राइमरी स्कूल में संपन्न कर लाइन। और लेकिन हमरे मने यहाँ कर जे मादारीहाट ब्लॉक कर जो संगठन है, उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन कर, उस संगठन से हमरे बात कर जे 3 साल का जो संघर्ष उमन कर रहा है, ये 3 साल में उमन का चीज़ के अचीव कर सकल है, चाय बगान कर अधिकार, जमीन कर अधिकार कर लेकिन मिनिमम वेजेस कर लेकिन जो संघर्ष रहे, इकर में से ये 3 साल के बीच में का का उमन अचीव कर चुका है और का का उमन का कार्यक्रम होला, इस सब विषय में हमरे बात करो। तो इस समय हमारे घर बीच में उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन कर मदारीहाट ब्लॉक का सदस्य मन आए, साथ ही साथ संगठन कर जनरल सेक्रेटरी विकास उरांव जी भी हमें बीच में आए। तो विकास उरांव जी, हमरे रोरे से जाने के चाहिए जे आज कर दिन जे 5 जुलाई के रोरे कर इस संगठन कर 3 साल पूरा होला, तो ई विषय के लेके रोरे जे कार्यक्रम राई की, ई कार्यक्रम राखे कर मकसद और साथ ही साथ 3 साल में रोरे का का अचीवमेंट कर ली, ये 3 साल में कितना संघर्ष रोरे कर ली, ये क्या हमरे में जाने चाहिए। सबसे पहले तो जोहार और रोरेकर प्राइम सदरी न्यूज़ के माध्यम से मैं सबसे पहले तो बताए चाहत हूँ जे हमारे पश्चिम बंगाल में एखन चुनावी माहौल है और सेकर लेके हमारे विशेष करके उत्तर बंगाल कर चाय बागान क्षेत्र का कर बहुत सारा उम्मीदवार मन हन, जेमन अलग अलग पार्टी से खड़ा हुई हन। तो मैं उमन के सबसे पहले तो हमारे उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन का पूरा जो टीम है, हमारे टीम कर ओर से उमन के मैं शुभकामनाएं जनाए चाहत हूँ और हमरे उम्मीद करो कि उमन जे भी पार्टी से जीतो, आगामी दिन में हमारे जनता कर हित में कोनो काम करो और साथ ही जे ग्रामीण विकास कार्य में एक में अपन महत्वपूर्ण योगदान दो और एक तो अच्छा उम्मीदवार होकर फर्ज निभाओ। और साथ ही आज कर जे विशेष जे प्रोग्राम है, हमारे उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन के तीसरा वर्षगांठ, इकर लेके बस मैं इतने के एक चाहत हूँ जे आज जे हमारे उत्तर बंगाल जे चाय चाय श्रमिक संगठन है, आज ही आज का 3 साल होलक, लेकिन ये 3 साल में हमारे संगठन का बहुत सारा संघर्ष मन रहे, जे मैं रोरे में रोरे कर एखन प्राइम सदर न्यूज़ के माध्यम से मैं बताए चाहत हूँ। आज से लगभग 3 साल पहले हमार ई बीरपड़ा चाय बगान कर पावन धरती में ही लगभग 12 ठो चाय बगान कर शिक्षित युवा वर्ग मन रहन, जे मन यहाँ एक ठो मीटिंग कर रहन और मीटिंग करके सरना एसटी क्लब में एक तो सिद्धांत लवल जाए रहे जे हमरे के विशेष करके चाय बागान क्षेत्र में ऐसे एक तो संगठन के जरूरत है, जे कि जाति वर्ण भेद लिंग भेद और कोनो भी राजनीति कर बिना एक तो नॉन पॉलिटिकल हिसाब से ऐसे एक तो काम करे, जे कि चाय बागान में विशेष करके युवा मन उभर के निकल बन और अपन जे हक और अधिकार है से के अपने ही उठाबन, ना कि केकरो भरसा में रहबन। ओहे उद्देश्य लिए ही संगठन के खड़ा कराल हुई रहे। और आज मुके बहुत ही खुशी महसूस होत है कि आज हमार संगठन के तीसरा 3 साल होलक और ये 3 साल में हमरे बहुत सारा उतार चढ़ाव मन देख ली, बहुत सारा अप एंड डाउन मन देख ली, लेकिन संगठन एखन तक भी खड़ा हुई है और संगठन के एखन भी बहुत सारा आदमी मन से प्यार मिलल। एखन भी हमरे के कॉल मन आवेला और आदमी मन पूछे ना कि दादा, तोहर संगठन जे काम मन करो तो हमार बटे कब आबा, फोन कॉल मन करके हमरे के पूछे ना। ई जे विश्वास एखन भी जे बना ले से के दिख के बहुत ही खुशी लागत है। विशेष करके हमार संगठन बना ले हमार ताराई डुअर्स में जे विशेष करके चाय बागान क्षेत्र में जे जमीन कर अधिकार है, मिनिमम वेजेस है, जे शिक्षा है, जे स्वास्थ्य कर व्यवस्था मन है, जेकर लेके विशेष करके कोनो भी संगठन मने हो, कोनो भी पॉलिटिकल पार्टी मन हो, आज कहीं ना कहीं हमरे देखिला आवाज़ उठाए कर लगिन और जे ई प्रॉब्लम है कि प्रॉब्लम के समस्या के समाधान करे कर लगिन उमन, लेकिन असमर्थ अहन और यह असमाप्त अहन जे उमन सेखे चीज़ के ही हमरे एज मतलब सोच ली जे काले नहीं हमार अधिकार और हक कर लगिन हमरे अपन ही संगठन बनाइला। हमिन काले हमेशा कोलकाता और दिल्ली का जे रिमोट कंट्रोल से जीवन चले ना उमन का नियर हमरे चलो, काले नहीं हमार जे हक और अधिकार है हमार तराई डुअर्स कर, हमार उत्तर बंगाल कर, उके हमरे खुदे आवाज़ उठाइला। हमरे केकरो भरसा में काले रोप, हमें नेता कर भरसा में काले रोप। हमें दिल्ली में बैठ के, दिल्ली में जे रहे ना एसी में चेयर में बैठ के जे आहान जे मन हुआ बैठ के पूरा पूरी देश के कंट्रोल करो थन, आज जे कलकत्ता में बैठ के पूरा पूरी हमारे पश्चिम बंगाल के जे कंट्रोल करो थन, उमन कर भरसा में रह के हमरे काले रोप। से हमिन सोचली जे उमन के भरोसा में आज हमरे नहीं रहब और हमिन अपन हक और अधिकार के लागिन हमरे एक ठो संगठन बनाब और सरकार तक हमरे का जे भी डिमांड है सके पूरा करब और सेहे उद्देश्य ले कि हमिन संगठन के बना ली। आज तक हमरे इस संगठन बनाए के बहुत सारा अचीवमेंट करी। हमिन सबसे पहले तो आज हमरे देखो रही जे विशेष करके चाय बागान क्षेत्र में कोनो भी शिक्षित युवा वर्ग मने एक ठो मतलब खुल के आवाज़ नहीं उठात रहन। आज कहीं ना कि हमारे उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन कर देनी है कि जे हम इन प्रत्येक क्षेत्र में देखो शिक्षित जे युवा वर्ग आहे, अपन चाय बागान कर लेकिन खुल के दापोट हुई के आवाज़ उठाएला। उमन के एक तो कॉन्फिडेंस आ जाए अलग ही, जे कहीं ना कि हमारे उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन के श्रेय जाएला। और विशेष करके हमारे जब 2021 में नवजागरण यात्रा के रही, जेकर में हमरे तराई डुअर्स कर लगभग 65 ठो चाय बागान में घूम घूम के हमरे बताए रही जे हमार हक और अधिकार का है के सेकर ली के, लेकिन बहुत सारा इम्पैक्ट पड़ रहे और वो इम्पैक्ट के जरिए ही बहुत सारा आदमी मन जाग लाइन और जाई के हम इनके संगठन के चिन लाइन और ऐसे ऐसे हम बहुत सारा केसेस मन के सॉल्व कर रही एखन तक अनगिना, जैसे कि टोडरमल खालको कर केस हुई गलक, इंगडंग चाय बागान कर केस मन हुई गलक और ऐसने ही मतलब डुअर्स का विभिन्न क्षेत्र में बहुत सारा केस मन हुई गलक। सेकर लेके हम समाधान मन कही रही और हम इनकर एखन तक ट्रैक रिकॉर्ड है, हम 10 में से कहीं ना कहीं 9 ठो केस के हम समाधान करी। जे भी हम इन समाधान ली के आ, मतलब जे भी हम इनके प्रॉब्लम मन ली के आ है, हम उनका समाधान करी और हमारा ट्रैक रिकॉर्ड है, 10 में से हम 9 ठो समस्या का समाधान करी। ये हम इनका बहुत बड़का अचीवमेंट है। और आगामी दिन में लेकिन मैं बताए दे चाहो तो उनकी हमार संगठन एक तो बहुत बड़का विशाल रूप लेवे कला है और रोरे मन जैसन कि हमरे के 3 साल तक हमरे के जे सपोर्ट दिखाला, हमरे चाहोब जे आगामी दिन में भी इसने रोरे मन हमिन के सपोर्ट बनाए के रखबा, ताकि जे हमिन एक तो नया सोच और विचार लेके जे हमरे एज तराई डुअर्स के जे शिक्षित युवा वर्ग मन जे निकली, हमिन के जे उद्देश्य है जमीन का अधिकार, मिनिमम वेज, अच्छा शिक्षा, चाय बागान में बेहतर जे भी फैसिलिटीज मन मिले चाहिए हमरे के, उ फैसिलिटीज मन मिलो सेकर लेकिन जे हमिन हक और अधिकार कर लेकिन जे आवाज़ उठाई, सेकर में हमिन कहीं ना कहीं सक्षम हो। सेकरे लेके हमिन के एखान तक जितना प्यार दिया, उतने ही प्यार दवा। मैं इतने निवेदन करबो हमार तराई डुअर्स करो चाय बागान क्षेत्र कर जितना भी निवासी मानन उमन से और निवेदन करबो जे हमिन से इसने ही जुड़ के रहा, ताकि हमिन आगामी दिन में हमार जे दुख तकलीफ मन है चाय बागान कर विशेष करके, उके हमरे समाधान करे जब।